लक्ष्मण के गोदी में राख के रोवेले भगवान अइले ना हनुमान। अपना छोट भाई के गोदी में लेके भगवान रोवतनी, हनुमान जी के कोनो खबर नहीं थे, कहीं कुछ पता नहीं थे, कहत नहीं कैसे हई अखिया भरल लोर भोर हो ही तो जाई जान अइले ना हनुमान। जय हो लक्ष्मण के गोदी में राख के रोवेले भगवान अइले ना हनुमान अइले ना हनुमान। लक्ष्मण के गोदी में राख के रोवेले भगवान अइले ना हनुमान अइले ना हनुमान। हई अखिया भरल लोर भोर हो ई तो जाई जा अइले ना हनुमान अइले ना हनुमान। हई अखिया भरल लोर भोर हो ई तो जाई जा अइले ना हनुमान अइले ना अखिया भरल लोर भोर हो ई तो जाई जा अइले ना हनुमान। और कर कहे का मनोज भैया जेना बेरा भगवान के वनवास भई रहे, तीनों माई सोझा खड़ा रहली लो, तीनों माई यह कहलू कि जैसे छोट बबुआ के अपना लेके जात वैसे ही वापस लेके आई है। लेकिन जेना बेरा इस संकट भगवान के ऊपर पड़ रहे ओबरा वहां के सोचत नहीं कहत नहीं का भाई बिना कैसे लौट के घर जाई भाई बिना कैसे लौट के घर जाए हो भाई बिना कैसे लौट के घर जाई भाई बिना कैसे लौट के घर जाए। पूछिए घरवा में माई कहा बतलाई भाई हो पूछिए घरवा में माई कहा बतलाई भाई आए नहीं हनुमान जी के कोहर बानर समाज भी करत कैसे बानर समाज बोले आजा पवन समाज अइले ना हनुमान अइले ना सब कर खुनावा
लगा रहे के बाद मनोज भैया गुरु जी के कहला अनुसार ही हम भजन गौनी हम, लेकिन गुरु जी इतना शिक्षा देले बनी कि जना चीज में हमने गाइल मिल जाए। निर्गुण से पहले वहां पे एगो हम गीत गाए थे जोगिंदर भैया सभे गावेला कि अचके में घटली घटा ना बाबा जी हो गए सपनवा सब गावेला प्यास यही चीज हो गई तनी घुमा के, लेकिन हमनी के अलग। लेकिन कहे का क्या बात घड़ी घड़ी बीते रतिया तनी बाकी हो घड़ी घड़ी बीते रतिया तनी बाकी रहिया निहारत में अखिया गइल थाकी रहिया निहारत में अखिया गइल थाकी और क्या दरबा को तही उगत नाही सूरज भगवान अइले ना हनुमान अइले ना हनुमान जय हो। गुरु जी हम सुशील कुमार प्रेमी रो लोग से वीडियो देखा के विदा लेता नहीं एकरा के रुआ लोग से निहोरा बा कि इस चैनल के ऐसा ही प्यार और दुलार देते रहें लोग और इस चैनल के आगे बढ़ाएं लोग और सब्सक्राइब कर मत भूलाएं लोग। धन्यवाद, प्रणाम, नमस्कार।